वा, वा। थेंब थेंब सासताणी खेतवाडी लीधी। हा। बेटा, तार बापेन कपडा पेरेन मळी कोनी, साडी पेरेन मळी कोनी, पामडी सदेर मळी कोनी रे वो याडी। वा, वा, वा। मळी काई? कोनी। अंगाडीर जमानेम याडी पामडीर गाठ मारन, वो पामडी ओढ। फेटियार गाठ मार, हा। आटगो फेटिया तो, वो फेटिया पेर रे, वो याडी बाप वो गरीबीरे माईती निकळे, वो से धन काढे। काई? पछ वो याडी बापेन असे सुंदर असे कपडा पेरेन मळे कोनी मासा अंगाडीर जमानेम। मळे काई? वा, वा, कोनी, कोनी मळे। हा। पछ जीवनेरो विचार करा भियाव। आज आपणे जमानेर माई तो सारी वात छ। पण वो याडी बाप घणे गरीबीरे माईती धन काढे रे। करन विचार करा। जना याडी क काई, तीन वासारो मारो फाटो सो झुपडा। बोल, बोल। वरसादेम जुवा घणे आवछ वसाडा। वा, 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 वा। मटका पाणी लागे रे थंडोगार। संसार मारे हातेरो। एडका छोड चाली रे घरदार। संसार मारे हातेरो। हा, तीन वासारो मारो फाटो सो झुपडा। बोल, बोल। वरसादेम जुवा घणे आवछ वसाडा। हा, हा। मटका पाणी लागे रे थंडोगार। संसार मारे हातेरो। ए लडका छोड चाली रे घरदार। संसार मारे हातेरो। लडका छोड चाली रे घरदार। संसार मारे हातेरो। लडका छोड चाली रे घरदार। संसार मारे हातेरो। तीन वासारो मारो फाटो सो झुपडा। वा, वा, वा। बरसादेम जुवा घणे आवछ वसाडा। हा। जसो घडियारो पाणी थंडोगार लागे बेटा, ओ प्रमाण जरा आपणे घरेरे माई, आपणे झुपडारे माई पाणी चुव तो थंडोगार लागे रे। हा, जना भीनी जागा पर भिजागी, वो जागा पर याडी बाप सोगे, सुकी जागा पर बालबचान सवारे, आणि नानक्याती मोठे किदे, गरीबीरे माईती धन काढन, सुंदर असे दन तमेन देखेन मळे छ आजे। वा, वा, कृपा वो याडी बापेर छ, ई आशीर्वाद वो याडी बापेरो छ रे, करन याडी बापेर उपकार फिटेवाळो छेनी। कोनी, कोनी। फिटेवाळो छ काई? कोनी। फिटेवाळो छे रे। 9 महिना 9 दन वो याडी गर्भेर माई वसाई छ आणि दुनिया वताई छ। हा, करताणी याडी बापेर उपकार फिटेवाळो छेनी। याडी बापेरो उपकार रे ज्ञानी। फिटेनी, फिटेनी रे। याडी बापेरो उपकार रे ज्ञानी। फिटेनी, फिटेनी रे। याडी बापेरो उपकार रे ज्ञानी। फिटेनी, फिटेनी। वा, वा। याडी बापेरो उपकार रे ज्ञानी। फिटेनी, फिटेनी रे। ए, याडी बापेरो उपकार रे ज्ञानी। फिटेनी, फिटेनी। वा, वा। याडी बापेरो उपकार रे ज्ञानी। फिटेनी, फिटेनी रे। हा, ई उपकार वो याडी बापेरो छ। काई? उपकार वो याडी बापेरो छ। आज आपण भजन जर बोलरे विया, तो ई उपकार याडी बापेरो छ। वा, वा, वा। आपण चार गाम फररे विया, आकुस भिया। हो। उपकार वो याडी बापेरो छ रे। वा, वा, वा। हा। करताणी जीवनेर विचार करा। वो याडी बाप जर आपण जन्मेन न लाव, तो ई जगदुनिया दिखायवाळी ती काई? कोनी। ओर सारू याडी बापेर उपकार असो महान छ। याडी बापेर उपकार, आपणे चमडार चप्पल जर सिडन दिने याडी बापेन तो उपकार फिटेवाळो छेनी, छेनी। छेनी। याडी बापेर उपकार फिटेवाळो छेनी। करन याडी बापेरो उपकार। फिटेनी, फिटेनी। याडी बापेरो उपकार रे ज्ञानी। वा, वा। फिटेनी, फिटेनी। ए, नवा दिना याडी तोरा पेटेम बगाई। आहा। नवराळी रो तोर दूध पराई। वा, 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 वा। तोन पेटेम वगई, नऊ नाडीरो दूध पराई, घाल झोळीम तोन हलाई रे ज्ञानी, उपकार फिटेवाळो छेनी रे। करताळी विचार करा भियाव, याडी बापेर उपकार फिटेनी रे करन। हा, नानक्या पणेम बाप लाड पुराव। आहा! आंगळी पकड तोन चालवो शिकाव। बोल, बोल। सारी दुनिया तोन वतायो रे ज्ञानी। ये फिटेनी, फिटेनी। हा, याडी बापेरो उपकार रे ज्ञानी। फिटेनी, फिटेनी रा। हा, नानक्या पणेम बाप लाड पुराय, बाप लाड पुराणा कस, नानक्या पणेर भाई। मोठो वेगो छोरा, ओन आंगळी पकडन जग दुनिया दिसाळच। वा, वा, वा। हा, याडी आणि बाप वळंदच बाल बच्चान बेटा। हा। ई तार मामा छेन मामा क। काई? ई तार मामा छेन मामा क। ई तार काका छेन काका क। वा, वा। ई तार मोठो भाई छेन भिया क। ई तार भेन छ ओन बाई क। अब आबा असे वळण शिकारे। हा। आबेर बाल बच्चान वळण। हा। हमार शेजारी एक छोरा जकोळी ओर बापेन काका कच। वा, वा। काई कच? काका। काका। अब छोरा बापेन काका कच के बोराडी रुकुळे गो बोरा देवर। करन आसो बोला की जगेरे माई आचो क्यों? काई? Hello, hello, hello. बेन, बेन, सेवा बाहेर लढी बोलायचं। ठीक छ। करन जगेरे माई आपणेन बी आचो क्यों? आसो जगेरे माई बोला। और कबीरदास माऊली की ठिकाण पर लागो काई? ऐसी वाणी बोलिए मन का पाखो, ऐसी वाणी बोलिए मन का पाखो, औरन का मन शीतल करे और आप ही शीतल होए कबीरा। आप ही शीतल हो, आप ही शीतल होए कबीरा। आप ही शीतल हो। काई केला, ऐसी वाणी बोली, मन का पाखो। औरन का मन शीतल करे और आप ही शीतल होय। जगेन आचो लागी जाय। वा, वा। आपणो भी मन शांत रही जाय। असो बोला। हा, कारण पब्लिकेर केवारोच की सेवा भायार लढी। सेवा भायार लढी बोलू तो ई खर वात छ। बोलू ही लागे छ। पण विषय काई छ? तेरावी छ, पुन्हा भजन्या भी भक्कम छा। अब एकदम जर लढी लागे तो खूप काही वेळ वे जाय। बोलेर वे तो बोलूच, तमार समाधानीर सारू और काही विषय छे। हा, कबीर वाणी चाले तू। हा, और बात थोडीशी सेवा भायार लढी बोलूच, कारण की गजू भाऊ बोले रे, सुभाष भाई बोले रे, आणि फुफा आधे माईती बंद करना, फुफार अंगाडीच केवाय की बा, मन तो काही थोडा थोडा खातो जाय के लागो, पण विषय काही फुफा, एकी तलीन सात भाई भळन खाते ते कसं? वाह। एकी तलीन सात भाई खाते ते कसं? आपण आता तीन चारच छा तरी बी। हा, कारण विचार करा भियो। हा, कारण थोडेसे केर मी लढी बोललो। बोलो की रे, हा। ब्रह्मा विष्णु महेश मूळा, अंबा भवानी थोरा युगे युगे लीधे अवतार। बोल, बोला। युगे युगे लीधे अवतार। युगे युगे लीधे अवतार। ब्रह्म विष्णु महेश मूळ, अंबा भवानी थोर, युगे युगे लीधे अवतार। जब जब होती है धर्म पर हानि, तब अवतार लेते हो माँ भवानी। हा, दोन्हीचा आवाज सेम करा। हा, इकडच्या माईक, सेंद्री कलरच्या वायरला बेस द्या थोडा। कारण युगे युगे अवतार लिहिले, जना धर्मेर हानी वच, जना याडी जगदंबा आपणे सारू अवतार लावच। बंजारा समाजे सारू अवतार लावच। रामराव बापूर अवतार वेगो, ईश्वरसिंह बापूर अवतार वेगो। अब आपणे देखता देखत योगानंद बापूर अवतार छ आणि हाते माईती संतच लेगे। पछ आपण लारती वाट देखाचा भियाव। भलेर वाट पछ देखाचा, सेवा भाया चले गो। हा, जना लारती देव कळच आपण करन। हा, पछ युगे युगे आली। युगे युगे आली। ए जगद्गुरु सेवा भाया असे अवतार लिदो, जना पेलो अवतार। हा, गवळ्या घरे वसत वती दैवता। लिदो अवतार भेरू साधा। गवळ्या घरे वसत वती दैवता। लिदो अवतार भेरू साधा। युगे युगे आली रे अवतार। युगे युगे आली रे अवतार। गवळ्या घरे वसत वती दैवत। लिदो अवतार धेनु सात। असो धेनु सातेरो अवतार वेगो। कोनी काई? पछ जना पहिलो अवतार वेगो। दुसरे अवतारेर माई राजवाडे मा मन देवकी रे आता। ए हा। लिदो अवतार सूरा साता। युगे युगे आली रे अवतार। युगे युगे आली रे अवतार। राजवाडे मा मर देवकी रे आत। लिदो अवतार सुरा सात, सुरा सातेरो अवतार वेगो। हा, सुरा सातेरो अवतार वेगो। आणि समाजेर माई, बंजारा समाजेर माई अवतार लिदो, काई वेगो? गोरवटे मा भीमा धरमी रे घर। सेवालाल लिदो अवतार। युगे युगे आली रे अवतार। आली रे अवतार। गोरवटे मा भीमा धरमी रे घर। सेवालाल लिदो अवतार। युगे युगे आली रे अवतार। युगे युगे आली रे अवतार। गोरवटे भीमा धरमी रे घर, सेवालाल लिदो अवतार। जना जगद्गुरु सेवा भाया बंजारा समाजेर माई अवतार लिदो, अवतार वेगो। वा, वा। आपणो जन्म वच, आपणो जन्म। जन्म वच। आणि संतेरो अवतार वच, करन सेवा भाया अवतार लिदो। केरे घरेरे माई? रामजी नायकेरो घरेणो। वा, वा। आणि सुंदर असो घरेणो रो, राज नायकेरो घरेणो र। हा। ओ घरेणेर माई सेवा भाया अवतार लिदो। पछ असो जुने काळेर माई रामजी नायक सुंदर अशा प्रकारे ती नायकी केरायवाळो, जेन समाजेर माई नायक कच। आणि आपणे कने ती नायक नसाबी, सरपंच, उपसरपंच, ये वात आपणे समाजे कने ती कळी। हा, जे वात वेदेर माई कोनी र, ओ वात आपणे याडी हनू रे गीदेर माई र। जे वात केनी मालम न र, वो आपणे माथेर माई वात रेवाळी अशे समाज निकळी। हा, हॅलो, द्या बरं याला आवाज थोडं। हॅलो, विकू नका देऊ। सलमान देवीदास राठोड, माळेगाव, रिया जयप्रकाश राठोड, येने समुदी चालू भजने पर 101 रुपया, धन्यवाद। बळीराम राठोड, माळतोंडी, येने समुदी 51 रुपया आवच। देवांश ज्ञानेश्वर चव्हाण जाधव, देवांश ज्ञानेश्वर जाधव, येने समुदी 51 रुपया। संतोष सुदाम राठोड 51 रुपया। एवढी बॉक्स आवाज। रुद्र विष्णू राठोड 51 रुपया। सोनाबाई आडे सावंगी, येने समुदी 21 रुपया आवच। अभिजित शिवाजी जाधव 21 रुपया, युवराज चंदू जाधव 21 रुपया, सीताराम बंसी जाधव 21 रुपया, पंडित जाधव परभणी 21 रुपया, पंडित कनीराम राठोड सावंगी, येने समुदी गुप्तदान सगळे लख मेले कोनी। हा, 21 रुपयाचं ध्यान कोनी रोक। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। करताणी असो सेवा भायारो सुंदर अशा प्रकारे ती अवतारी कत रामजी नायकेरो मोटो घराणो। गुटी बिलोरी मा रामजी नायकेरो। सेवा भाया रामजी नायकेर घराणेर माई अवतार ले मेलो तो। ओरे सारू रामजी नायकेर कुळेरी कनेती, बुडे कनेती आपण देखा की रामजी नायकेरो घराणो र, सुंदर असो घराणो र, आणि पछ वो घराणेरे माई रामजी नायक असो नायकी केरावाळो र। काई? कारण रामजी नायकेरो मोटो घराणो गुत्ती बिलोरी म, गुत्ती बिलोरी असो तांडो र, आणि ओरे माई रामजी नायक करता नायक। कारण पछ रामजी नायकेन आंग पुत्र हुए। कतरा? हेमा, खेमा आजी तिसरो भीमा। बोल, बोला। तीन बेटा रामावत कुळेमा। वा रे, वा रे, वा। देव अवतारी मोटो वेना। हा, गुत्ती बेलोरीमा। रामजी नायकेरो मोटो घराणो। गुत्ती बेलोरीमा। हेमा, खेमा आजी तिसरो भीमा। वा रे, वा रे। तीन बेटा रामावत कुळेमा। वा बाई, वा बाई, वा। देव अवतारी मोटो वेना। गुत्ती बेलोरीमा। रामजी नायकेरो मोटो घराणो। गुत्ती बेलोरीमा। हेमा, खेमा आजी तिसरो भीमा, तीन बेटा रामावत कुळेम। पछ वो देव अवतारी रे। कोनी काई? सुंदर असे जो ब्रह्मा विष्णु महेश्वर छ, आज ये कुळेर माई बी तीन बेटा। वा, वा, वा। ये जाधव कुळेर माई तीन बेटा छ। हा। तू वो रामावत कुळेर माई तीन बेटा र। करताणी पछ घराणेर माई कोई कमी न र। घरेरे माई कुणसी वातेर कमी कोनी र। कारण सुंदर असो घराणो के लाग, धन संपदा खूब वैभव। बोल, बोला। मातृदेव भव आजी पितृदेव भव। वा, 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 वा। पुरवीरो सुखरूप वेना। गुत्ती बेलोरीमा। रामजी नायकेरो मोटो घराणो। गुत्ती बेलोरीमा। ए धन संपदा खूब वैभव। बोल, बोला। मातृदेव भव आजी पितृदेव भव। हा। पुरवीरो सुखरूप रेना। गुत्ती बेलोरीमा। रामजी नायकेरो मोटो घराणो। गुत्ती बेलोरीमा। धन संपदा खूब वैभव, मातृदेव भव आजी पितृदेव भव। बस पुरवीरो सुखरूप र, ओ घराणेरे माई, रामजी नायकेर घराणेरे माई पुरवीर सुखरूप र। वा, वा। याडी बापेर पुण्याई र। हा। करताणी सारी वात र ओरकन धन संपदा, धन दौलत सारी र। परंतु पछ ज्ञानी पंडित स्वतः विद्वान। वा रे, वा रे, वा। धनेती धन रे आये वायान। वा रे, वा रे। परशुरामेरो ईज केळो। ए गुत्ती बेलोरीमा। वा, वा। रामजी नायकेरो मोटो घराणो। गुत्ती बेलोरीमा। ज्ञानी पंडित स्वतः विद्वान, धनेती धन आये वाह्यान। जना भीमा नायक वाह्यान आवगो, वाह्यान आवगो, आणि वाह्यान आयेरे बादेरे माई, अंगाडीर जमानेरे माई, अंगाडीर जमाने माई याडी बाप सगाई कोनी धुंडते ते। अंगाडीर जमानेरे माई याडी बाप सगाई कोनी धुंडते ते, वा, वा। याडी बाप सगाई कोनी करते ते। हा। जना बंजारा समाजेर माई रीत र ढाडी सगाई देख। काई ढाडी छोरी देख, ढाडी सगाई कर, आस जून परता र, जून रीत र, आबेर जमानेर दाखल वात कोनी र। आबेर जमानेर माई छोरा न छोरी उनु रोज वाया करलस। याडी बापेन दकाळेर काम छेई, भावकीर बेजारी करेर काम छेई, छेनी। एन नचायेर बी काम पडेरी। हा। हा। आसे वाया वेगेच बापू। वा, वा। पण अंगाडीर जमानेर वाया। हा। ओ नानी आणून पूछन देखो लार। हा, 6-6 मिना वेतडू जाव कच अंगाडी। हाव। हा, आब तो 3 दन बी बळजबरीती रच बापू। हा। काई अंगाडीर जमानेर वाया र। जना भीमा नायक वायान आवगो। अन भीमा नायकेरो बाप पछ रामजी नायक। हा। हा, छोरी देखाळे देखेरे सारू ढाडी बाबारे कन निरोप दिनो। मारो छोरा वायान आवगो छ। वा, वा। आणि एरे सारू छोरी देख। काई? छोरी। हा, येरे सारू। छोरी देख। छोरी देख। करताणी आवो ढाडी बाबारे कन निरोप दिनो। पछ ढाडी बाबा घरती निकळो कर। ब्राह्मण जब